आई गर्जीवन रूपी श्रोता हाँ तमाम भोजपुरी सुने वाला देखे वाला भैया के हम गायक व्यास मिनी तूफान हाँ दिया म्यूजिक के ओर से फूना बाबू के प्रस्तुति में एगो भजन सुनावे जा रहा बनी। कभी भगवान से कहले कि हे परम पिता परमेश्वर दीन दयाल दीनानाथ, रउआ दुनिया के मालिक हई, जन्म देवे वाला हई, रउआ नगर राज्य में रउआ मलिकाना में कैसन कैसन काम होता, आखिर काहे होता। दुनिया के मालिक ई का हो रहल बा। दुनिया के मालिक का हो रहल बा। केहू हंस रहल बा, केहू हंस रहल बा, केहू रो रहल बा। ए दुनिया के मालिक ई का हो रहल बा। दुनिया के मालिक का हो रहल बा। जय हो। वाह मास्टर वाह। कभी कहले कि हे दुनिया के मालिक, चोरी घूस खोरी कहीं होता अपराध हो। केहू तर पेला लेके रोग असाध हो। एसी के मस्ती में, एसी के मस्ती में केहू सू रहल बा। ए दुनिया के मालिक ई का हो रहल बा। दुनिया के मालिक ई का हो रहल बा। का हो रहल बा जी। और का जाने का विधाता के मन में समैले। राहुल जी, जाने का विधाता के मन में समैले। काहे खातिर ऐसन दुनिया बनैले। और का माटी के मूरत, माटी के मूरत
का कर रहल बा दुनिया के मालिक का हो रहल बा। दुनिया के मालिक का हो रहल बा। बना रहा फिरोज। भगवान तार गोर निमन कर दे छे। अरे बज रहो मास्टर। अरे दियो लास्ट भाव लागल है। कवि वर्णन कैले हैं का डॉक्टर अशोक कैसन बारे विधाता। डॉक्टर अशोक कैसन बारे विधाता। एक दूसरा से कैसे जोड़ दिहल नाता। एक दूसरा से कैसन जोड़ दिहल नाता हो। मिनी तूफान ई गजब हो रहल बा दुनिया के मालिक का हो रहल बा। बाबा केहू हंस रहल बा केहू हंस रहल बा केहू रो रहल बा दुनिया के मालिक का हो रहल बा। दुनिया के मालिक का हो रहल बा। दुनिया के मालिक का हो रहल बा। का हो रहल बा। का हो रहल